आसनी पैते हैं मैया। तलहता की जाइए गेले किया है मैया। अत धूपा दीप देते हैं मैया चूटा की है जा अरे नहीं देना। धूपा दीप गईते भवानी चुटकिए जा हार लइए। तोहरे सो मर कहे मैया हो जहाँ मैं बचिए हैं ले लिए किया है माहे। अंतरा की आनंद है मैया बूढ़िया के ऊपर आरा हे ना। नाखी है नजरिया भवानी हमरो के ऊपर हराम जी। चलिए जे जरा कैलया मामा अपना ये भा बाना ये चालई। चल गेला कहिए अपना रे भा बाना नहीं। चलिए ये नहीं मैया अपन हो भा बना हो चलले चली भेले अपना भवान हो। एक धाप चललैया मीराता धापने हो तो सराय चललई। तुम के लइए गिरहिए भा हाथ चाली ये में भेले है बुढ़िया गिरी भवान हो। चाली ये में भेले है मैया अपन अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय। आए हम पोपी के सीमा सीमान पर केली के 14 पथ दवा आए पोपी के सीमान पर हम रख दिलिए। धर्मराज बाबा से आ हम जोगी के रूप धारण करके पोपीपुर नगर के हम जा रहल छी। हे हो धर्मराज बाबा, आय हम पोपीपुर नगर जा रहल छियै। पोपीपुर नगर के हितमन समाज और मरर मंज और घर में 80 बरस के बूढ़ी अम्मा है, वो कोई पहचान न करे और सर समाज कोई पहचान न करे। हे हो धर्मराज बाबा, जय अबला के धर्मराज बाबा, पुनितपुर नगर से पोपीपुर ला बलऊं। धर्मराज बाबा एक के अबला हमर बिहाई वह एक सिर्फ पहचान कर और हितमन समाज और बूढ़ी अम्मा कोई पहचान नहीं करे। तभे तो हम पोपीपुर नगर के धर्मराज बाबा हम जइबा। इस सब कौल धर्मराज बाबा से हम पोपी के सीमान पर हम क्या कर तब हम आए पोपीपुर नगर के जा रहल छियै। आहो चलिए जे भेलै बैरागिया, चलिए जे भेल बैरागिया, आहो पोपीपुरा गरिया हो चललै, हो पोपी पुराना गरिया हो चलले। किया हो रामा, चली भेलै पोपीपुर नगर हो राम। तोहरे सो मरकन गुरुजी जोगिया हो मैं आह, रगिया हो बनला। किया हो गुरुजी किया हो गुरुजी राखिया गुरुजी चेला पा न जा रहूना। ए कथा धाप पर गया, धापन सारा हो धापैया, अहो धपने हो तो सारा धपैया। किया हो राम। केसर धापा पोपीपू नगा हो राम। केसर धपा पोपिसा नगा रहो ना। हे दुनिया केल पर गया, अहो झुमिए जे गेलन जोगिया, आहो पोपी पुराना करिया हो तुमलई, अहो तन ना गरिया जुमले। किया हो मामा। जय हो। झूमी गेलै पोपीपुर नगर हो राम। झूमी गेले पोपी सा ननगा रहो राम। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। यह छियै पोपीपुर नगर, यह छियै ऐ पोपीपुर नगर में हितमन समाज के सबके देख रहल छियै, लेकिन हितमन समाज हमरा कोई नहीं देख रहल यऽ। आ आहो घूमि घूमि राजकुमार जी। देखै न जोगी हो। हित बनसा माजक देखैया। किया हो रामा। देखै जोगी हो हित बन समा हो राम। परलैना जरिया बाबू साहब। करलैना जरिया ये बाबू सर। आहो हित बनसा मादक परलै। अहो हित बनसा माझा परलई। किया हो रामा। जाहो जाहो। करके लय हित बन समा हो राम। किया हो राम राम। परी गेलै हो हित बन उपारन हो राम। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। यह छियै पोपीपुर नगर, हितमन समाज के सबके देख रहल छियै घूम घूम के। आ हे हो हितमन समाज बाबू, हितमन समाज ई कोन गाँव लागैया हितमन समाज? ई हाँ। 83 लागै छै। बाबू सही से बतबा बाबू, ई कोन ए हो गाँव? बाबा। हाँ। तोरा कोन गाम जेनाइ छौ? हमरा तऽ जनै छै पोपीपुर नगर। लोकेशन दए दियौ। बाबू हे हो हितमन समाज। मोबाइलो आर राखै छौ? नहीं नहीं नहीं। मोबाइल नहि छौ? नहीं बाबू। बड़का फोन छौ? नहीं। ओहिमे लोकेशन भेजबा दै छियौ ओतऽ से तोरा। तोरा हम पूछे छियै बाबू, ई कोन गाँव लागैया? पोपिएपुर छियै हो। ओ ई पोपीपुर लागैया? हाँ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बाबू हाँ? जब ई पोपीपुर लागैया, अही पोपीपुर नगर में एक नामी गामी भक्ता ज्योति पनियार के घर रहे। के? ज्योति पनियार के घर यही गांव में लागे रहे। जोगी? न, ज्योति पनियार, अही पोपीपुर नगर में ज्योति पनियार के घर रहे। ओ ज्योति पंजिया? हाँ। रहा न हो जाए से 12 बरस पहले गेलै ये। ओ 12 बरस केलनी बनवास गेलैया। तू केना जानल जे केलनी गेलैया? तोही तो बोले छा, तोही ने बोल रहा बाबू। हे हो बाबा। हाँ। जहिया से गेलै बेचारा लौट के नहीं एलै। ओ लौट के नहीं एलै? नहीं एलै तऽ कथी लए जेबह ओकरा कना? हे हो बाबू हितमन समाज, अगर जब तू ओकरा जान पहचान करे छो, ओकर घर देखलो या ओकर घर के पता हमरा बता सके छो? तोरा तऽ कहै छियै जे ओकर घर से तोरा लोकेशन भेजबा दै छियै, मोबाइल के नंबर दह। नहीं नहीं बाबू, हमरा लोकेशन आर नहीं आवे। एहो बाबा नहीं छ? ना। हे रास्ता धैल। ई रास्ता? हाँ। हे ओ कथी ले जेबो ओकरा दुआर पर? ओकरा दुआर पर तऽ लोग आर जाम जाम कर रहलै ये। बाबू ज्योति भगता हमर बचपन के ई दोस्त रहे बाबू। तो दोस्त रहे तऽ की करते? जे सटा जे लोग छै ओतऽ बैठल तऽ छोड़ि देता? भोज करवा रहलै ये भोज। आइ ओकरा विपत्ति के बेर में ओकरा एते दुख पड़लै ये तो दोस्त के धर्म है छै कि जाके ओकरा कुछ देख देख सुन करना चाहिए। हे हो बाबा नहीं जाए, बहुत लोग जमा छै, की करता नहीं करता, कथी ले दोस्त दोस्त के नाम लेबा पकड़ लेता। नहीं जा ओकरा दुआर पर। से की ओकरा दुआर पर छै बाबू? सब माँ बाबा नबाबो भैया सब जम जम कर रहले है। कहै छै 12 बरस भए गेलो, कुश के कुश पुत्र बना। कोई कहै छै कुश के कुश पुत्र बना, कोई कहै छै आगि दही, कोई कहै छै पीर कूट, कोई कहै छै भोजला। आ ओतय जेबह तऽ तोरो वएह हाल हेतौ। ओ ज्योति महाराज के नाम से? हाँ, ओकर कहै छै नाम कुशरण भए गेलो, ओकरा भूलि जो, आगि दए दही मुख में कहै छै। आहा। हे हो धर्मराज बाबा, धर्मराज बाबा, आय हम अच्छत जिंदगी में धर्मराज बाबा आय पोपीपुर नगर में हमर नाम मुसरन भए रहल ये। तोहर नाम उस हे ओ की कहै चाहो? बाबू, हमरा पोपीपुर नगर जेनाइ छै बाबू। बाबू, हमरा पोपीपुर नगर जेनाइ छै बाबू, हमरा रास्ता बता दे बाबू। आ बाबू, या रास्ता जेते पोपीपुर? ई रास्ता नहीं जेते। तब कौन रास्ता ई जेते? रास्ता जेते। ई रास्ता? हाँ। अच्छा, ओकर कोनो पहचान जाने छो कि ना? मोटरसाइकिल पर बैठा दियो। ना ना, ओकरा द्वार पर कोनो पहचान या कि नहीं है? नहीं तो उ चारि चक्का से छोड़ दिया तोरा हम ओकरा दुआर पर। हे हो हितमन समाज, तू बाबू बहुत मजाक करे छो बाबू। तू हमरा ओकर घर के पता बता दे, हम अपने चल जेबै। हमे तऽ कनिए टा करे छियै, ओतय जेबह ने दूटा एतने एतने के छै, एगो तऽ कनिटा खूब नमहर भए गेलै, ओ एतना गड़बड़ छै जे नोचि लेतौ। नहीं नहीं बाबू, हमरा तू बता दे, हमरा जेनाइ बहुत जरूरी छै बाबू। हे हो बाबा नहीं जाए, चल हमरे कना भोजन में खिलेब चूड़ा दही केला शंकर लड्डू मिठाई आ गुदरी दए देबह, पुरनका साड़ी चोरा के लावलिए दोसर के, उ दए देबह तोरे। हे हो बाबू हितमन समाज, आय हम एहन विपत्ति के बेर में हे हो बाबा चलो ने 101 टका दक्षिणो देबह। आहा। नहीं जेबह? नहीं बाबू, हमरा रास्ता बता दे बाबू। ओकरे दुआर पर जेबह? हाँ, ज्योति महाराज के दरवाजा पर जेबै। तोरो मन छै जे हमहूँ भोज खाए? हाँ। या रास्ता धैल है। ई रास्ता? आ अलगे कुछ दूर जेबह ने, अलगे से तोरा अशोका के गाछ नजर एतौ। अशोका? हे अशोका के रहन दह, जय दुआर पर बहुते लोग हेतै, बुझ जइयै वएह छियै ओकर दुआर। ठीक छै बाबू। आ आ पोपीपुर नगर के हितमन समाज के सबके हम घूम के देख लेली और हितमन समाज हमरा कोई पहचान न कैलक ये। अब हम अपना द्वार पर जाय छियै, घर में 80 बरस के बूढ़ी अम्मा ये, ओकरा से भिक्षा हम लके गोरखपुर के हम चल जबे। आ आहो चलिए जे भेलैया जोगी जी। अपनो हो तू वरिया हो चलई। किया हो रामा। चल जोगिया या पनो दुआर हो राम। ये कढ़ापा था पैरा दिया। आहो धापने का सारा हो धापैया। आ, अब ते सर धाप तुमला मर गया, अपना दुआर आरा हो राम। आहो दुनिया गेलैया जोगी जी। आहो अपना तू वरिया हो जुमलई। किया हो रामा। चुन गेलैया या पनो दुआर हो राम। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। आई पोपीपुर नगर में आई अपना द्वार पर पहुंच गेल छी। आई अशोका वृक्ष के गाछ से अमानतिया और धर्म के गहबर से अमानतिया। धर्मराज बाबा सही कल के की हो ज्योति तोहर जे सब कुछ रहा अमानत दिया, तो हमें अपना नजर से सब कुछ देख रही से सही में अमानत है। 80 बरस के बूढ़ी अम्मा के जे हम छोड़ के गेल रही, ओकरा हम नहीं देख रहल छी। एहि घर में आवाज लगबै छियै, देखिए घर से कोई बाहर है ये कि नहीं है। और ई अम्मा से भिक्षा लेके गोरखपुर के निकल जेनाइ छै। देखिए अम्मा हमरा पहचान करैया कि नहीं करैया और भिक्षा दैया कि नहीं दैया। आ आहे घर छाला घर आहे माता रो, आई घर से बाहर आहे हैया। जोगी अइला तोहारो दुआर हो राम। घर छाला घर हे छाला। आहा। घर के माला किनिया हे मैया। हो।